नमस्कार बंधुगण बंधु माने सर्वप्रथमे आपण मानंकु इंग्राजी नववर्ष उपलक्षे हार्दिक शुभेच्छा एवं शुभ कामना। तो सर्वप्रथमे आपण मानंकु आजिर ए ज्योतिष कार्यक्रम को स्वागत। आजिर ए ज्योतिष कार्यक्रमटी सिंह राशि व्यक्ति विशेष मानंक पई बहुत गुरुत्वपूर्ण अटे, बहुत ही खास अटे। कारण एही मकर संक्रांति परठारु आपणकर जीवन रे एक बड़ परिवर्तन हेबा पई जाउअछि। कारण ग्रह मानकर गोचरर स्थिति रे किछि बड़ परिवर्तन हेबा पई जाउअछि। तेबे आपणकु अनेक क्षेत्र रे सतर्कतार आवश्यकता रहिछि, किंतु आउ किछि क्षेत्र रे बहुत बड़ सफलता मिलिबा पई जाउअछि। तेबे केउ सब क्षेत्र रे आपणकु सफलता मिलिबा पई जाउछि एवं केउ क्षेत्र रे आपणकु सफलतार आवश्यकता बा सतर्कतार आवश्यकता रहिछि से विषय रे जानिबा पई आजिर ए भिडियोटी आपण माने स्किप न करी थरे मात्र शेष पर्यंत निश्चिंत देखंतु एवं भिडियोटी को गोटे लाइक करी चैनल टी को सब्सक्राइब कर दियंतु। आपण माने जदि सच्चा हृदय रे ईश्वर को भक्ति करुथांती विश्वास करुथांती तेबे भक्ति एवं श्रद्धार सहित कमेंट बॉक्स रे जय माँ लक्ष्मी जय श्री जगन्नाथ अवश्य लिखि दियंतु। तेबे बंधु माने आसंतु आरंभ करिबा आजिर एही कार्यक्रम को, जहाँकि आपणकर जन्म राशि एवं चंद्र राशि उपरे संपूर्ण आधारित अटे। तेबे राशि चक्रर 12 गोटी राशि मध्यरु पंचम राशि हेउची सिंह राशि एवं सिंह राशिर राशि अधिपति हेउचंती सूर्य। तो बंधु माने एही मकर संक्रांति को सूर्य आपणकर पंचम भावरु बाहरी आपणकर षष्ठ भाव प्रवेश करिवे। तेणु आपणकर राशि रे सूर्यंकर षष्ठ भाव गोचर करिबा शुभ बोली माना जाई थाए। तो बंधु माने जेहेतु मंगल मध्य आपणकर षष्ठ भाव गोचर करिवे, तो एही मकर संक्रांति परे आपणकर टिके मुंड बिंधा भली समस्या देखा देई पारे। आपण कांधरे टिके जंत्रणा अनुभव करि पारंती। सूर्य आपणकर षष्ठ भाव गोचर करिबा आपणकर क्यारियर एवं फाइनान्स पाई भल रहिबो। किंतु आपण जेतेबेले बाहर को केवाडे ट्रैवल ले जाउछंती बा केवाडे बाहर को जाउछंती, तेबे आपणकु आपणकर स्वास्थ्य प्रति विशेष जत्नवान हेबा उचित। आपण बाहर खाद्यपेय को जेते पारिबे अवॉइड करंतु। आपण जेते पारिबे घरर सुस्थकर खाद्य खाइबा पई चेष्टा करंतु। आपण जंक फूड फास्ट फूड ऑयल फूड ठारू आपण अवॉइड रुहंतु, जेते पारिबे दूरे रुहंतु। नचेत आपणकर सेमिति किछि बड़ स्वास्थ्य जनित समस्या देखा जाउ नाही। केवल 23-24 जनवरी पर्यंत आपणकु निजर स्वास्थ्य प्रति विशेष जत्नशील हेबार अछि। तो विद्यार्थी मानकर कथा हेबा जदि विद्यार्थी मानक पई मकर संक्रांति परर समय बहुत भल रहिबो। जेहेतु गुरुंकर दृष्टि आपणकर पंचम भाव उपरकु रहुची, तेणु आपणक मध्यरे ज्ञान बढ़िबो, बुद्धि बढ़िबो। आपणकर मनरे पाठ पढ़िबा पई आग्रह सृष्टि हेबो। तो बंधु माने पूर्वरु आपणकर मन विशेषतः पाठ पढ़ारे अधिक लागू नथिला। तो आपण लक्ष्य करिवे एबे पाठ पढ़ारे आपणकर धीरे धीरे आग्रह आसीबो एवं आपणकर शिक्षा क्षेत्र रे अधिक सफलता लाभ करिवे। तो प्रेम जीवन रे आपण एही मकर संक्रांति परठारु एक बहुत भल परिवर्तन देखिबा को पाइबे। कारण पूर्वरु आपणकर पंचम भावरे सूर्य एवं मंगल गोचर करिथिबा हेतु आपणकर पार्टनर को मध्यरे बहुत अधिक आग्रेशन एवं क्रोध देखिबा को मिलुथिला। किंतु एही मकर संक्रांति परे परे समस्त ग्रह माने आपणकर षष्ठ भाव को चली जिबे। केवल गुरुंकर दृष्टि आपणकर पंचम भाव उपरकु रहिबो। तेणु पूर्वरु आपणक मध्यरे जहाँ भी किछि डिस्टर्बेंस थिला बा जहाँ भी किछि समस्या थिला से सबु दूर होई जिवो। पुनर्बार आपणक मध्यरे संपर्क ठीक होई जिवो। आपण निजे निजर भूल को बुझी पारिबे। आपणकर पार्टनर मध्य निजर भूल को रियलाइज करिवे। आपणक मध्यरे भूल बुझाबना रहिबो नाही, अंडरस्टैंडिंग ठीक ठाक रहिबो। आपणक मध्यरे कनेक्शन स्ट्रांग हेबो। तो मकर संक्रांति परे आपणकर प्रेम जीवन बहुत ही भल रहिबो।
ତେବେ ବନ୍ଧୁମାନେ ଆପଣଙ୍କର ବୈବାହିକ ଜୀବନରେ ଆପଣ ସତର୍କତାର ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ଯେହେତୁ ଆପଣଙ୍କର ବୈବାହିକ ଜୀବନ ଆପଣଙ୍କର ସପ୍ତମ ଭାବର ଅଧିପତି ଶନି ଆପଣଙ୍କ କୁଣ୍ଡଳୀର ଅଷ୍ଟମ ଭାବରେ ଗୋଚର କରୁଛନ୍ତି ଏବଂ ବର୍ତ୍ତମାନ ଆପଣଙ୍କ ରାଶିରେ ଶନି ଅଢ଼େଇ ଚାଲୁଅଛି। ଏହା ବ୍ୟତୀତ ଆପଣଙ୍କର ସପ୍ତମ ଭାବରେ ରାହୁ ଗୋଚର କରୁଛନ୍ତି। ତେବେ ସମସ୍ତ ଦୃଷ୍ଟିରୁ ଦେଖିବାକୁ ଗଲେ ବୈବାହିକ ଜୀବନ ପ୍ରତି ଆପଣଙ୍କର ଅଧିକ ସତର୍କ ରହିବାର ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ଯେହେତୁ ଶନି ଆପଣଙ୍କର ଅଷ୍ଟମ ଭାବରେ ଗୋଚର କରୁଛନ୍ତି ଏବଂ ରାହୁ ଆପଣଙ୍କର ସପ୍ତମ ଭାବରେ, ତେବେ ଛୋଟ ଛୋଟ କଥାକୁ ନେଇ ଆପଣଙ୍କ ମଧ୍ୟରେ ମତାନ୍ତର ଭଳି ସମସ୍ୟା ସୃଷ୍ଟି ହୋଇପାରେ। ଆପଣଙ୍କ ମଧ୍ୟରେ କଳି ଝଗଡ଼ା ହୋଇପାରେ। ଏହା ବ୍ୟତୀତ ଆପଣଙ୍କର ଜୀବନସାଥୀଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟରେ ସମସ୍ୟା ଦେଖାଦେଇପାରେ। ଆଲର୍ଜି, ଇନଫେକ୍ସନ୍, ଥଣ୍ଡା, କାଶ ଏହିଭଳି କିଛି ନା କିଛି ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟଗତ ସମସ୍ୟା ଦେଖାଦେଇପାରେ। ଯଦି ଆପଣ କୌଣସି ପାର୍ଟନରସିପ୍ ବିଜନେସ୍ ଆରମ୍ଭ କରୁଛନ୍ତି ତେବେ ସେଥିରେ ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ ଅଧିକ ସତର୍କତାର ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ଆପଣ ତରବର ହୋଇ ଯେପରି କୌଣସି ଡିସିସନ୍ ନ ନିଅନ୍ତି ବା କୌଣସି ଷ୍ଟେପ୍ ନ ନିଅନ୍ତି, ଆପଣ ସେଥିପ୍ରତି ଧ୍ୟାନ ରଖନ୍ତୁ। ତେବେ ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟ କଥା ଯଦି ହେବା, ତେବେ ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟ ମଧ୍ୟ ଏହି ମକର ସଂକ୍ରାନ୍ତି ପରେ ଆପଣଙ୍କର ଠିକ୍ ଠାକ୍ ରହିବ। କାରଣ ମଙ୍ଗଳ ଆପଣଙ୍କର ଷଷ୍ଠ ଭାବରେ ପ୍ରବେଶ କଲେ ମଧ୍ୟ ମଙ୍ଗଳ ଷଷ୍ଠ ଭାବରେ ଉଚ୍ଚସ୍ଥ ରହିବେ, ଯାହା ଫଳରେ ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ସାଥ ଦେବ। ଆପଣ ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟ ସମ୍ବନ୍ଧିତ ଯାହା ବି ନିର୍ଣ୍ଣୟ ନେବେ ସେଥିରେ ଆପଣଙ୍କୁ ସଫଳତା ପ୍ରାପ୍ତି ହେବ। କ୍ୟାରିୟରର କଥା ହେବା ଯଦି, ତେବେ ଆପଣଙ୍କର କ୍ୟାରିୟର ଭାବର ଅଧିପତି ଶୁକ୍ର ଆପଣଙ୍କର ଷଷ୍ଠ ଭାବରେ ଗୋଚର କରିବେ। ସେ ଶନିଙ୍କର ଗୃହରେ ପ୍ରବେଶ କରିବେ। ଆପଣଙ୍କର କ୍ୟାରିୟରରେ ଟିକେ ଅପ୍ ଡାଉନ୍ ସ୍ଥିତି ଦେଖାଦେଇପାରେ। ତ ଆମେ ଯଦି ଦେଖିବା ଶୁକ୍ରଙ୍କ ସହିତ ଯେହେତୁ ସୂର୍ଯ୍ୟ ଗୋଚର କରୁଛନ୍ତି, ତ ସେତେଟା କିଛି ଅସୁବିଧା ହେବ ନାହିଁ। ତଥାପି ବି ଆପଣଙ୍କୁ ଟିକେ ସତର୍କତାର ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। କାରଣ କ୍ୟାରିୟରରେ ଆପଣଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ଟିକେ ପଲିଟିକ୍ସ ହୋଇପାରେ। ତ ଆପଣ ଯେତେ ପାରିବେ ଯୁକ୍ତିତର୍କ ଠାରୁ ଦୂରେଇ ରୁହନ୍ତୁ। ଆପଣ ପଲିଟିକ୍ସ ଠାରୁ ଦୂରେଇ ରୁହନ୍ତୁ। ତ ବ୍ୟାପାର ବାଣିଜ୍ୟର କଥା ହେବା ଯଦି, ବ୍ୟାପାର ବାଣିଜ୍ୟ ଆପଣଙ୍କର ଏହି ମକର ସଂକ୍ରାନ୍ତି ପରେ ଆଭରେଜ ରହିବ। ଆପଣଙ୍କୁ ସେତେଟା ଶୁଭ ଫଳ ମିଳିବ ନାହିଁ ବା ସେତେଟା ଅଶୁଭ ଫଳ ପ୍ରାପ୍ତି ହେବ ନାହିଁ। ତେବେ ବ୍ୟାପାରରେ ଆପଣଙ୍କୁ ମିଶ୍ରିତ ଫଳ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ତ ଏଠାରେ ଆପଣ ପଲିଟିକ୍ସ ଏବଂ ଆର୍ଗୁମେଣ୍ଟ ଠାରୁ ଯେତେ ପାରିବେ ଦୂରେଇ ରୁହନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଭଲ ରହିବ, ନଚେତ ଆପଣ ହିଁ ସମସ୍ୟାରେ ପଡ଼ିପାରନ୍ତି। ତ ବନ୍ଧୁମାନେ, ଏବେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିନେବା କିଛି ବିଶେଷ ପ୍ରତିକାର ବିଷୟରେ। ଯେଉଁ ପ୍ରତିକାର ଗୁଡ଼ିକ କରିବା ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କର ଯେଉଁ ସବୁ ଅଶୁଭତ୍ୱ ରହୁଛି ସେଗୁଡ଼ିକ ଖଣ୍ଡନ ହୋଇ ଆପଣଙ୍କୁ ଶୁଭ ଫଳ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ତ ବନ୍ଧୁମାନେ, ଆପଣ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଉଦିତ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କୁ ତମ୍ବା ପାତ୍ରରେ ଜଳାର୍ଘ୍ୟ ଅର୍ପଣ କରନ୍ତୁ। ଏହା ସହିତ ଆପଣ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କର ବୀଜ ମନ୍ତ୍ରର ଜପ 108 ଥର ଜପ କରନ୍ତୁ। ତ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ମଙ୍ଗଳଙ୍କର ବୀଜ ମନ୍ତ୍ରର ଜପ 108 ଥର ଅବଶ୍ୟ ଜପ କରନ୍ତୁ। ଏବଂ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଆପଣ ହନୁମାନ ଚାଳିଶାର ପାଠ ଅବଶ୍ୟ କରନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କର ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବରେ ଅଶୁଭତ୍ୱ ଗୁଡ଼ିକ ଖଣ୍ଡନ ହୋଇ ଆପଣଙ୍କୁ ଶୁଭ ଫଳ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ତ ବନ୍ଧୁମାନେ, ଆପଣଙ୍କର ଜୀବନ ମଙ୍ଗଳମୟ ହେଉ ଏବଂ ଏହି ଇଂରାଜୀ ନବବର୍ଷଟି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଶୁଭମୟ ମଙ୍ଗଳମୟ ହେଉ, ଏହା ହିଁ ଈଶ୍ୱରଙ୍କ ନିକଟରେ ମୋର ଏତିକି ପ୍ରାର୍ଥନା। ଧନ୍ୟବାଦ।